कलम गही अड्डा नू कलम संगे, तलवार गही अड्डा नू तलवार संगे। कहने की मतलब हिके कि तलवार बाचकत तो तलवार दिम तलवार बाचकत आद बात मल्ले। मने दुनिया नू ऐतिहासिक लड़ाई इदिम मंजकी रई। तो नांग अक्कुन एन्दरा लड़ालदत, कलम संगे लड़ालदत। नंग्है सरना पूजा स्थल गे, नंग्है संदीप बाबू गर लिखा पढ़ी नंजर। और अदी गे इसन प्रशासन गे हुरमिन ती पहले जे गलती मंजा और आ गलती एन ईरकन और बात भी नंजकन। बात इदिम मंजा कि भाई नंग्है सरना पूजा स्थल 1 एकड़ 5 डिसमिल रई और अदी गे लिखा पढ़ी मंजा। इन्ने लेखे निंग्है सिरम टोली सरना पूजा स्थल इसले तेंगा लक्करादन कि असन भी दू ग्रुप मंजा केरा। इसन भी पत्ता नू दू ग्रुप नना बेद्दा लक्करानर। मतलब नंगा नखनर कि आदिवासीरिन दू ग्रुप नना, अदी बाद नू अपने बिखरा होर कालो। और आलर गही पता रई कि अगर जैसे ही 1 एकड़ 5 गही ती छो मनो कालो, अंतले अत्रा ते 2 एकड़ बा कि 3 एकड़ बा ने एरा हमल कालो। मैदान बनी कि ना बनी, नंगन शुरू ती मखा लक्करानर कि आदिवासीर एका चीजन धरचर। और आ चीजन अगर ईर बआ लक्करानर और अदिन ती ईर चोखो नना चिआ। अदिन ती अगर चोखो मंजर अदी बाद नू फिर ईर मल जुटरोर, आर एक दूसरेन केबा हेलरोर। आस एन्ने बाचस, आस एन्ने बाचस, आस एन्ने बाचस, एक दूसरेन केबते केबते एन्दर मनो कालो, आस बदमाश, आस नेतागिरी एन्ने बअर की नंग्है मूवमेंट खराब मनो कालो। एन इदिन बआ बेद्दन कि जे चीज 1 एकड़ 5 डिसमिल गही जे कत्था रई और जेतना भी धार्मिक पूजा स्थल रई, आ हुरमी गैर मुंजरुआ आम नुम रई, चाहे मसड़ा हो, अखरा हो, सरना हो, जेतना तरह की चीज रई, आद आम गैर मुंजरुआ नुम मनी। तो इन्ना नंगा गे और काफियत खाना नू जे चीज अदगी रई, अदिम लिखचका रओ। तो इन्ना नंग्है जब 1-5 गही कत्था रई और इय्या नू आर नंगन अत्रा इत्रा कत्थन लेके एंग्है संगे जब बात मंजा तो एन इदिम बाचकन कि भाई देखिए, आप लोग को किसी तरह से निमन एका रोकतारआ मल लग्गी रई, लेकिन नीम जे इस तरह से नना लक्करादर, औंगे प्रस्ताव चिच्चका रहचकन रई, प्रस्ताव चिच्चका रहचकन और नंग्है पड़हा पदाधिकारी इन्ना नंग ओन्टे कत्था बअदत कि नंग्है पड़हा पारंपरिक स्वशासन व्यवस्था की नंग बात नंदत, नंग इन्ना रूढ़ी प्रथा की बात नंदत और नंग बअदत कि नंग्है पीपेसा कानून लागू मन्ना चाहिए। नंग्है कानून 1950 ती अगर देश आजाद मल रहचा अदिन ती पहिले ती नंग्है कानून लागू रई। और इन्ना 1950 भारत देश आजाद मंजका की बाद पीपेसा जे 1996 नू जो लागू और ये पावर शेयर कुन्दरत और नंग्है रूढ़ी प्रथा के अनुसार 13(3) कानून भारत के संविधान अधिकार चिच्चकी रई। अब नंग्है नैगर, पुजरर, महतो, मुड़ा, पनभरा, कोटवारर अगर ओन अड्डा मल ओक्कोर, इन्ना नंग्है चीजन नांग मा मना लक्करदत। अदी गही कारण इन्ना दिक्कत मंजकी रई। अगर इन्ना नैगर, पुजरर, महतो, मुड़ा, पनभरा, कोटवारर अगर बअना चिअना कि मला एम साल नू इसन हड़गड़ी पूजा नन्दम, एम्है इसन गोइंदा गोइंदी आयो गही पूजा मनी, एम इसन लड्डू मोख़दम, ईद एम्है चीज हिको, एम्है जिम्मेदारी हिको, नीम तो सर सदानर, नीम तो ख़ोख़ा नू बरचका रअदर, अज्जु इज्जुन ती बहरिन ती नीम बरचका रअदर, ईद एम्है धुइहरी हिके, और इसन एम्है चाला अड्डा रई, 1908 और 32 की खतियान नू, औंगे एम इसन घेरो मैदान एम्है अत्रा रओ। अगर नंग्है नैगर, पुजरर, महतो, मुड़ा, पनभरा, कोटवारर अगर बओर चिओर, तो नेकन ती एल्चनर नैगर, पुजरर, महतो, मुड़ा, पनभरा, एन्देरगे एल्चनर? ने अरगे, इदी गही मतलब इदिम रई, या तो निंगा गे धर्म गही प्रति कोई आस्था मल्ला। अगर धर्म गही प्रति आस्था, भक्ति, अगर विश्वास रअना, इन्ना जेतना महिलारिन एरा लक्करादन, महिलार इन्ना अगर मा रअना, तो नंग्है पूजा स्थल इन्ना मा बछरो ताकन। नंग्है समाज ता पूर्वजर महिलारिन जे बराबरी गही दर्जा चिच्चर, इन्ना पाँतिन ओक्ताचर, ई कारण हिके महिलार पाँतिन रअनर औंगे इवंदा चीज बछरा लगी रई। अगर इन्ना अगर महिलार बेड़ो इसन अगर सरना नू पूजा नना अगर मल काना, अगर नंग्है सरना प्रार्थना सभा गही माध्यम ती अगर पूजा पाठ असन मल मन्ना, एन अगदन चुमानी बहिन गर बहुत सारा बहिन बगर इसन ओरे नंजर, एन बरचकम झंडा गड़चकम, और इसन पूजा पाठ सुरु, अगर इसन पूजा पाठ इन्ना अगर मल मन्ना, तेंगा गे लगी कि 1 एकड़ 5 डिसमिल गही इन्ना अगर बात ननालदर, ओन्टे भी अड्डा मा एथरो ताकन, अगर एन गलत बआ लगदन तो नीम बआ। इन्ना असन पूजा सुरु नंजकत साल में कई बार मना, लेकिन हफ्ता हफ्ता नांग इन्ना काला तो नंग्है असन साफ सुथरा मना ले, झंडा लग्गा लगी रई, चिकन चांदन मना लगी रई, तो दुनिया बदलारआ लगी रई। होरमर दिम तंगआ तंगआ धरम अड्डन बेद्दा लक्करानर। जेतना भी छे गो धरम ता रअनर, औरो धरम मनु वाला रअनर, नेखय नामे भी मल्ला, लेकिन नंग्है तो हुरमी खतियान नुम दर्ज रई। इन्ना में नंग्है पड़हा ता बेल दीवानर संगे बतिया लक्कन। एन बाचकन कि नंग्है जे भी चीज रई उर्मी तो खतियान नू दर्ज रई। नैगस एकासे बदलारोस, महतो मुंडर एकासे बदलारो, उर्मी चीज खतियान नू लिखचका रई, उर्मी अड्डन ता पूजा पाठ नंग्है विलेज नोट नू लिखचका रई, तब फिर नंग्है चीजन नन्नर एकासे ननो। तो नंग्है विचार अगर ओन्टे मल मनो, नंग्है मझिन तिम आधा अत्रा मनो, आधा इत्रा, और ओन्टे कत्थन बआ बेद्दन, जदि अगर नीकुम गलती नंजर, और आर खोड़हा नू ओक्कना की बात मनी, नंगा गे मेख़दत, बैठकी मेख़दत, फलनस गलती नंजस, नंग्है मुक्का मेद की झगड़ा मनी, तो मुक्का मेद की झगड़ा मनी तो नंगा गे अखड़ा नू ओक्कदत, अखड़ा ती मल मनी होले नंगा गे पड़हा मेख़दत। तो ई सिस्टम जे नंग्है रूढ़ी प्रथा जे रई, 13-3 का जे इन्ना नंगा मांग नना लगदत कि लागू करो, लागू करो, लागू रई। लागू रई। 1996 नू केंद्रीय कानून कमता चिच्चा, बाचा कि अगर सरकार लागू मनो तो स्वतः लागू मनो कालो। लेकिन स्वतः लागू मंजा केरा तो नैगस ओक्कदस ना, महतोस ओक्कदस ना, मुंडा ना, परभरा ना, कोटवार, इन्ना बंधन तिकस के लुंगी अत्तर की पद्दा पद्दा एन्देर कुद्दना पड़ारन। नौकरी अम्बर की बरचकन, बिजनेस नंजकन। एंगा गे कोई जरूरत मल रहचा नन्ना गही। लेकिन इन्ना अगर नैगर पुतरर महतो मुंडर इन्ना भी असन बरचोर बेड़ो मैदान नू ओक्कर की, पद्दा नू ओक्कर की, अबड़ा पंचर खाली बरचोर की मला मा 1 एकड़ 5 डिसमिल रई, ईद मा हिको, ओद मा पूजा अड्डा हिको, महतानी गोइंदा गोइंदी गही, निम्है बहरी अंतर की जरूरत मल्ला। और अदी बाद नू खेर किसी जे चरवाना पूजा पाठ नन्ना वाला शक्ति गही पूजा नन्ना नंग शक्ति उपासक हिकदत। तो ई सब मा मना लगी रई, ई सारा चीजन में रजी, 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 32 साल ती कुद्दा लक्कर आदम। तो एंग्है बअना हिको इन्ना हुरमी चीज नंग्है ख़ेक्खा नू रई। बहरी नेआ काना की कोई जरूरत मल्ला। अक्कुन नंगा गे, तो इन्ना नंगा गे बढ़िया सीसन जे जुमुरका रअदत, नंगा गे और ओक्कना रई। ठीक रई, असन मल ओक्का चोर, कोई बात मला। इसन मा ओक्का चोर बेड़ो नू 44 लगाबओर चोर, तो एवंदा उल्लर चलाओ 44 लगाबओर। एवंदा उल्ला नंग्है मइय्याँ 44 लगाबओर। औंगे एंग्है इदिम बअना रई अगर 144 लगार के नंग्है रोकचर, लेकिन नियम तो, नियम गही पालन एसडीएस गही नन्ना रई, डीसीस गही नन्ना रई, मुख्यमंत्रीस गही नन्ना रई, इस्ता विधायक और मंत्री गही नन्ना रई। नियम ती ने हूँ बहरी मल्ला, नाम कालोत होरमत नियम ती। नाम कालोत होरमत नियम ती और नियम के अनुसार नंगा गे मांग डिमांड ननो। एन इदिम बआ बेद्दन कि जब अगर होरमर एन्नेम ओक्कोर बढ़िया से, तो नंगा गे अक्कुन इदिम बआ लगदन अक्कुन नंग्है चेंप झड़ी पइयो, तो नंग्है रोपा डोभा अक्कुन बरो होरमत नंगा खल्ले तो कालो। और मीटिंग मिहकन ती आलर मा बरोर, अदी बाद ना खिसारा है, फलना सिन गुच्चा बाचकन, काम ती मा भुंगी आस गही, अत्रा मनो, इत्रा मनो, तो एंग्है बअना रई एकदम बुद्धि ती लड़ना रई। आद नंग्है चीज हिके, एकदम खतियानी आधारित नंग्है चीज हिके। ने हूँ एन्दरा हूँ बेगड़ा पोल्लो, बस इदिम रई कि अत्रा, आस एन्ने बाचस, आस एन्ने बाचस एकदम बिल्कुल मल्ला मेन्ना। इसन एकदम 100 गो, 50 गो लड़कर गही कमेटी इसन बनो कालो और इबड़ा लड़कर दी और जे अगुवर और आर संगे मीटिंग मनो और लड़कारिन नंगा खंजो चो इबड़ा लड़कर दी फोटो संगे अबड़ा लड़कर दिम कुद्दर की आदेश ननोर और अदी बाद नंगा गे केरमे केरमे ओन्टे ओन्टे स्थिति ती नंगा गे आंदोलन ननोर। एकासे नंगा गे सिरम टोली माखा में गा बहुत सारा आलर संगे बातचीत मंजकी रई। अरे इसन ता सरकार अगर मल चिआ लगी रई तो दूसरा सरकार बरार की चिओ, दूसरा सरकार बरार की चिओ। केंद्र नू सरकार का इन्ना रई तो नेला रओ का? हुरमी चीज की डहरे रई, लेकिन आंदोलन नन्नू आलर मइय्याँ ने जज्बा और जोश मन्ना चाहिए। अगर नंग्है नू धैर्य रई, जज्बा रई, जोश रई, तो ई सरकार अगर इन्ना नंगन परेशान नना लगी रई, तो नेला दूसरा सरकार बरो। अगर नंग्है नू कैपेसिटी रई, नंग्है होरमर नू, तो नाम सरकार नेला बदलाव दो, सरकार नंग्है द्वारा चलरई। तो इन्ना निंगन विधायक एरा मा बरचा, इन्ना निंगन एन अक्कुन अब केस तरा कत्था बआ लगदन। दुनो कत्थन मिलाय के बओन। केस वाला कत्था गे एन इस्ता जनप्रतिनिधिरिन बाचकन, विधायक प्रतिनिधिरिन अउला, अउला सरना नू उक्कत रहचकन। तो विधायक प्रतिनिधि आसिन बाचकन कि नीन विधायक प्रतिनिधि हिकदय, नीन बात नना इसन, नीन एरा लक्कर रअदय कि केस गलत मंजकी रई। एक तो जेसीबी वालासिन ओंगरा की पस्सर, ख़ेक्खन एस्सर चिच्चर, गलती नेखा हिको, लड़कर की कोई गलती मल्ला, गुनाह आर नंजकर रअनर, तो नंग्है संगे अनुसूचित जनजाति जे दिल्ली नू रई आयोग, आयोग नू अनुसूचित जनजाति दिल्ली नू जे रई, आद भी नंग्है आदिवासिर गही केसन ईरी। और आद भी संज्ञान नू की आदिवासिर गही एन्देर मना लगी रई, मा मना लगी रई। तो नंगा गे लिखा पढ़ी ननो, बहुत तरीके ती लिखा पढ़ी ननो, धरना प्रदर्शन ननो तरीके ती, एकदम उर्मी तरह चैनो तरह धरना प्रदर्शन ननो। पूरा देश नू कार्यक्रम मनो, जिस तरह से अक्कुन इसन जे मना लगी रई तो अदिगे एम सांसद संगे बात नंजकन। एम सांसद सिन सुखदेव भगत जी सिन बाचकन, आस बाचकन गुजरात बरचका रअदन, एन बाचकन इवंदा का केस मंजा केरा, इवंदा का परेशानी मंजा केरा। निंगा गे 3 महीना कुद्दा कुद्दा निंगा गे बहुत चीताचकम, नेता कमचकम। इन्ना झारखंड की गवर्नमेंट मंजा केरा और आदिवासी न्याय अत्याचार मना लगी रई। एकसानु गिरजा गे दिक्कत मनी काली तो बंधु तिर्की कुदले हजारीबाग चला कादत। इसन इवंदा का समस्या मंजा केरा, उनका मा बरचकर तो नंग्है सांसद आसिन बाचकन, नीम बरा बेड़ो पद्दा नू, और बेड़ो पद्दा ता जोंख़र संगे ओक्का, नेखा नेखा संगे केस मंजा, एन्दरा परेशानी मंजा, और डीएसपी सिन मेखा, थानेदार सिन मेखा, सीओ बीडीओ रिन मेखा, और इस तरह के टीम कमर डीजीपी सिन गुचा, निंग्है नेतृत्व नू कालो, डीजीपी के चिआ की लिखो, सुपरविजन नन्ता, तो सुपरविजन जब मनो, जांच मनो, ओन्टे मला कई तरह की जांच मनो, और एन बाचकन कि जब तक जांच मनो, नेखा हूँ अरेस्टिंग मल मना चौला, सरना नू बाचस मला थानेदारस, और सीओ बाचर कि अभी जांच होगा, हम लोग देखेंगे, जब तक समस्या का समाधान नहीं होता है, तब तक नेखा हूँ अरेस्टिंग मा मनो, थानेदारस और अर्बन। लेकिन सरकार इबड़र हिकनर पुतला, सीओ, बीडीओ, थानेदार, नेरा बदली मनो कालो। सरकार नू ने उक्की हेमंत सोरेन, सरकार नू ने उक्की शिल्पा नेहा। तो इबड़र गही आदेश ती ईर चलरनर। तो नंगा गे वोट नेका चिच्चकत नंगा गे, ईर ने बओ, ईर में नथुनी ने होओ, एन बाचकन होले एन आरएसएस गही आलन मंजकन केरकन। नीन बाचका होले जेएमएम गही और फलना उल्टा पुल्टा मंजका केरकन। औंगे एन प्रतिनिधि सिन बाचकन और सांसद प्रतिनिधि सिन बाचकन और बात भी मंजा, नंगा चुमानी किरकी रहचा सांसदस गुसन। एन्देर बातचीत मंजा अदिन चुमानी अख़ो किरकी रहचा सांसद। एन बाचकन तो बाचा दिल्ली नू बाचकन बरा इसन और बरका के बाद नू बेड़ो पद्दा नू नीन ओक्का और बेड़ो पद्दा नू ओक्का जोंख़र संगे मेना, जोंख़र तेंगोर निंगन और अदी बाद नू डीएसपी, एसपी होरमर संगे मीटिंग नन्ता और मीटिंग और मला होले ई एरिया नू जे नीम बआ लगदर कि आग लग जाएगा, गांव में आग लग जाएगा, गांव में आग लग जाएगा, लड़का लोग बिगड़ रहा है, बिगड़ा लक्कर रअनर, तो इबड़ा लड़कर ने बिगड़ा लगी, इबड़ा लड़कर नुकुर ने नना लगी। तो प्रशासन गलती ननो होले प्रशासन की कोई गलती मल्ला। तो प्रशासन अगर नीकुम गलती नंजर, तो या इदिम मनी प्रशासन के अंदर नू कि सरकार बछवा बिद्दी, काहे कि सरकार की बदनामी मनो मला। तो इसन बात इदिम मंजा केरा, तो औंगे सीओ संगे भी बातचीत मंजकी रहचा, आज भी नॉर्मल स्थिति नू बात रअना चाहिए कि नहीं, ठीक है, समझता है तो समझे है ना, फ्री, चलो फिर फोन नंजकर आजकल कि आप जो है मामला को एक बार फिर मीटिंग उटिंग कीजिए, जो बातचीत हुआ था मीटिंग से ही होगा, ये लड़ाई झगड़ा हम लोग भी नहीं चाहते हैं, केस फौजदारी हम लोग भी नहीं चाहते हैं। तो शायद डीसीस गे नंगा गे दरखास्त चिच्चकत, तो मामला डीसीस गही ख़ेक्खा नू चला केरा, अब डीसीस हैंडल नना लक्कर रअदस, अब सीओस गही ख़ेक्खा तुरखा केरा, अब सीओस बाचस अब तो डीसी को आवेदन दिया गया है और यहाँ ग्राम सभा करके गलती चाहे सलती, है ना, मुखियास जे रअदस ग्राम सभा मेख़ा पोल्लदस, आस पंचायती राजस मुखिया हिकदस, अपन पावर एदनर, इन्नेला ता मुखियर होरमर एन्देर नन्नर, ग्राम प्रधानस गही रजिस्टर आस गुसन मरई, अगर मला होले एन्देर नन्नर की ठेपा चिच्चर प्रधानस गही, साइन नंजर चिच्चर और अदी बाद नू प्रस्ताव पारित मंजा केरा। एहे तो चलरआ लगी इंदिरा आवास और फलना ढेकना। तो नंगा रूढ़ी प्रथा के कानून कहाँ रई? अखड़ा नू कहाँ ओक्कर की मना लगी रई? तो एन्ने लेखे इसन मतलब ग्राम सभा उल्टा और पलटा, अक्कुन एन उदाहरण गही दिम तेंगा हुरमी गुसन एन्ने मना लगी रई। औंगे नंगा गे बस एके बात नन्ना रई कि नंगा गे 1 एकड़ 5 डिसमिल जे जमीन रई, ई 1 एकड़ 5 डिसमिल जमीन नू जे अउला प्रस्ताव पारित मंजकी रहचा रोज रोज मल्ला बदलाना, हाँ, आर इन्देम बआ लक्कर रअनर, बेर बेर बआ लक्कर रअनर कि इतरा मैदानन अम्बा चिआ, अतरा नीम 2 एकड़ होआ, 3 एकड़ होआ। तो एंग्है बअना रई कि अक्कुन मतलब अतरा जे 2 एकड़ होआ, 3 एकड़ होआ बअनर और आद असानुम प्रस्ताव पारित मंजकी रई, औंगे एंगा गे हिम्मत मल्ला कि बे अतरा होआ गे बओन। काहे कि प्रस्ताव पारित मना चुकुरकी रई और बेर बेर मामलन बदलाना मल्ला। तो अगर यदि नंग्है कुछ जोंख़र मनवाना की कोशिश ननोर, एकदम नीम अतरा मना कला इतरा मल मन्ना चाहिए, इन्ने बअर की बआ ओंगनर। तब रई केरा कि अगर नियम ती अगर नंगा गे कालो, नियम ती, तो नंगा गे 1 एकड़ 5 डिसमिल जे जमीन रई, आद नंगा होरा पूरा दुनिया आर भी अख़नर कि सरना मा बदलरी, चाहे टोला केतनो मनो कालो। तो इस तरह से थोड़ा कम समय में दादा, और भी वक्ता लोग हैं। तो बस एन इदिम बआ लक्कर रअदन कि सांसद महोदय ती आखिरी बात, एफआईआर वाला गे, एफआईआर वाला गे नंगा गे लड़ाई तो लड़नाम रई, लड़ाई तो लड़नाम रई, लेकिन अगर यदि तरीके ती कालो जैसे बेगुनाह लड़कर जे रअनर, नंगा गे, नंग्है गुन्ती केस नन्ना रई, केस मंजा कि मा मंजा कोर्ट ती, तो एन्ने लेखे जे स्थिति रई, तो ई स्थिति गे नंगा होरमत ओन्टे जुट मनोत और अक्कुन इसन कुछ लड़कर गही नामे अंतिम बस 2 मिनट बआलदन। इसन कुछ नंग्है लड़कर गही, जे अच्छा अच्छा लड़कर गही नामे मने पिंजर की कम से कम 100 लड़कर गही नामे और अगर अइय्या ती मला नंग्है जुन ती प्रस्ताव रई कि 50 लड़कर गही नामे और नंग्है जे 12 पड़हा ता और अजुन ता जे भी सीनियर अगुवर जे रअनर आरिन भी कुछ लिस्ट कमअर की नंगा गे इदिन करम बद एकासे लड़ाई लड़ोत, आगे की रणनीति एकासे कमओत, काहे कि अक्कुन तो 144 लगाबाचर चिच्चर, औंगे नाम इसन नना लगचर रअदत, आगे और इकला मीटिंग बनोत अक्कुन ओक्कर की तय ननोत कुछ आलन कि कै तारीख उल्ला फिर, काहे कि चेंप झड़ी गही हिको। इदी नंग्है प्रस्ताव हिको, या 50 या 100 झनर की जोंख़र की ग्रुप बनना चाहिए, और इस्ता जे पच्चा अगुवर रअनर आर भी शामिल मनोर, या टोटल मिलाए के अगर 100 रओर, और आर गही विचार ती, तब पद्दा नू मैसेज कालो, होले निमा गे अत्रा इत्रा मन्ना रई। महले एन्देर मनो के आस एन्ने बालदस, आस एन्ने बालदस, अदी बाद नू, अरे धरम गुरुस गा बीसरस केरस। अरे अजगुन गा संदीपस बीसरस केरस। ई कत्था मनर की पूरा गड़बड़ मनो कालो, तो इदिन होरमर सहमत रअदर मला? ख़ेक्खा चोदर की होरमर सहमत चिआ। बहुत बढ़िया, बहुत बहुत धन्यवाद। एन्नेम नंगा एकजुट मनर की और जोंख़र अक्कुन तय ननोत, एका एका जोंख़र और आरिम इस्तेक नामे की घोषणा ननोत। तो दगे होरमारिन जय धर्मे, जोहार।